अउ बालोद म ये दिन एक वीडियो सोशल मीडिया म जम के वायरल होवत हे, जेमा एक कांग्रेस नेता अपन सत्ता के धौंस देखात नजर आवत हे, जेमा कांग्रेस नेता पुलिस आरक्षक ल गाली गलौज करत नजर आवत हे। अतकेच नइ, नेता ह तो इहां तक कहि डारिस के सत्ता हमर हे, हमर ही चलही, हम जेन बोलबो वही होही। राजनांदगांव के रहइया एक कांग्रेस नेता के वीडियो सामने आए हे। ये वीडियो म कांग्रेस नेता अपने गृह मंत्री ताम्रध्वज साहू अउ पुलिस अफसर ल गाली देवत हे। ये गालीबाज कांग्रेस नेता के नांव ललित साहू बताए जावत हे। ललित साहू ह गाली गलौज बालोद जिला म करे हे। जानकारी के मुताबिक, बालोद के पिनकानार गांव के इलाका म ललित साहू के एक ट्रैक्टर ल कुछ सुरक्षाकर्मी मन चेक पोस्ट म रोके रहिस। विवाद एही कारण शुरू होइस। ये दौरान नेता ह पुलिस के संग धक्का मुक्की के संग अपशब्द के भी इस्तेमाल करिस, जेकर बाद ये वीडियो सोशल मीडिया म तेजी ले वायरल होए लगिस। उहें, कांग्रेस नेता ला सत्ता के अहंकार दिखाना भारी पड़ गइस अउ बालोद पुलिस ह सख्त कार्रवाई करत कांग्रेस नेता के खिलाफ एफआईआर दर्ज कर लिए हे। दरअसल, कुछ दिन पहिली देवरी बंगला पिनकापार क्षेत्र म पुलिसकर्मी मन लकड़ी से भरे ट्रैक्टर ला पकड़े रहिस, जेमा पुलिसकर्मी आघू के जांच कर कुछ कार्रवाई कर पातिस, एखर पहिली ही चार पहिया वाहन म आके एक कांग्रेस नेता ह खुद ल प्रदेश कांग्रेस के पदाधिकारी बतात पुलिस कर्मचारी मन ऊपर जमके गाली देना शुरू कर दिस अउ पुलिस के संग धक्का मुक्की भी होइस अउ कांग्रेस नेता अपशब्द के इस्तेमाल करत रहिस, जेकर बाद पुलिस ह कार्रवाई करत मामला दर्ज कर लिए हे अउ कांग्रेस नेता के तलाश म जुट गए हे। अरे मैं फोन पे बात कर रहा हूँ, बोले छोड़ दो, छोड़ तो दे रहा हूँ भैया। आधा पौन घंटे तक इंतजार करें, गाड़ी निकलती है, ओकर बाद चलो थाना, चलो थाना। अरे तो साहब भेजे थे भैया, साहब भेजे थे, हम लोग कैसे और साहब को बताना, ललित साहू ऐसा बोलना और गृह मंत्री बताएगा। ठीक। अरे अब जा यार, मैं दूसरा डिस्टर्ब हूँ अभी, मेरा काम है। अपने साहब को बोलो, मेरे नंबर लिख। कौन से पोस्ट में अभी, नाम बता। मार दे साले, 200-400, 1000-2000 के चक्कर में साले पूरा। ललित साहू, प्रदेश सचिव, प्रदेश कांग्रेस कमेटी।